कृतांग श्वेतवस्त्रे शीतकुसुमगणैः पूजितं श्वेतगन्धे क्षीराधो रत्नदीपे सुरतरुविमले रत्नसिंहासनस्थं द्रोभी पाशाङ्कुशाभ्राभयवरदधतं चन्द्रमौळिं त्रिनेत्रं ध्याये सन्तार्थमीशं गणपतिममलं श्रीसमेतं प्रसन्नं वन्दे पार्वतीनन्दनं गणपति वन्दे चो लम्बोदरं वन्दे कर्पूरचन्द्रकम्बुधवलं वन्दे ग्रपूज्यं सदा वन्दे चाङ्कुशपाशमोदककरं वन्दे कदन्तं विभुं वन्दे सिन्दूरशोभनं गजमुखं वन्दे चो विघ्नेश्वरं वन्दे तं गणनायकं गुणनिधिं वन्दे त्रिनेत्रं प्रभुं वन्दे भक्तजनस्य विघ्नहरणं वन्दे सुरेशाचितं वन्दे हस्तिमुखं विनायकममुं वन्दे फणीन्द्रावृतं वन्दे ज्ञानप्रदं प्रसन्नममलं वन्दे महेशमात्मजं सिन्धूराभं करिवरमुखं रक्ताम्बरे शोभितं खर्वाकारं सुमतिगतितं ध्यानगम्यं जनानां भक्तानन्दं भवभयहरं ओंकाररूपं विभुं ज्ञानाधारं जगति विदितं विघ्नराजं नमामि ध्याये नित्यं गणेश परमगुणयुतं ध्यानसंस्थं त्रिनेत्रं एकं देवं त्वमेकं परमरुचियुतं देवदेवं प्रसन्नं शुण्डादण्डाढ्यगण्डोदगणितमदं जलं माताळिमाणं श्रीमन्तविघ्नराजं सकलसुखकरं श्रीगणेशं नमामि विघ्नभ्रान्तनिवारणे कतरणी विघ्नाटवे अव्यवहार विघ्नव्यालकुलाभिमानगरुडा विघ्नेव पुंसानन विघ्नतुङ्गगिरिप्रभेदनपवी विघ्नामुद्रेवाडवो विघ्नार्घवघन प्रचण्डभवन विघ्नेश्वरो पातु नः।